संगवारी हो, हमन 2 साल से वीडियो बनात हन, लेकिन आज तक के हमन ला कोई ऐसे यूट्यूबर नहीं मिले जेन हमन ला बता सके कि दीदी ऐसे करना, वैसे करके। तो संगवारी हो, भाई मन देवत हे विदा दीदी मन ला। दीदी मन ला। जाए के मन तो नहीं लगे संगवारी हो, फिर का करबे, धान निंदे फंसे। तो ठीक है संगवारी हो, अउ आते रहू। अब वो अभी चिल्लावत हे, अभी एक्टिव अभी होत हे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर नई वीडियो में। संगवारी हो, आप मन ला बोले रहेंव ना, आज कोई आने वाला है, तो आप मन देख सकते हो, ये दीदी आए हवय, जो कि कहाँ के हरो आप मन बता दो। हमन बेमेतरा से 18 किलोमीटर अंदर हथमुड़ी से। हाँ, तो संगवारी हो, लगभग एमन हा 60-70 किलोमीटर दूरिहा से आए हवय, और जो कि एखर यूट्यूब चैनल हरे, आप मन के अपन यूट्यूब चैनल के नाम बताओ। मोर यूट्यूब चैनल के नाम है सीजी कुमारी संध्या और एकर है संध्या पटेल। हाँ, तो एखर तो अभी फिलहाल अभी ये स्टॉप हो गए हवय। तो मेन जो चैनल है, मेन जो चैनल वो सीजी कुमारी संध्या के नाम से हरे, जो कि एमन बहुत अच्छा वीडियो बनाथे। तो आप मन जरूर संगवारी हो एकर चैनल ला जाके सब्सक्राइब करहू। और वो भी संगवारी हो, अभी हमन अपन घर के छत में खड़े हन। और फिलहाल आप मन कितना बजे के आए रहे हो? मैं घर से 10 बजे निकले हैं, यहाँ 12 बजे पहुँचे। संगवारी हो, दीदी ह सुबह के मैसेज कर डर रहिस हे, "हाय भाई, आत हों" करके, लेकिन तहन मैं तैला तुरंत कॉल करे हों कि कितना टाइम आत हो करके, है नहीं? तो संगवारी हो, हमन 2 साल से वीडियो बनात हन, लेकिन आज तक के हमन ला कोई ऐसे यूट्यूबर नहीं मिले जेन हमन ला बता सके कि दीदी ऐसे करना, वैसे करके। ऐसे तो हमन दो चार वीडियो बनैया मेर भी गेन, तो मन बोल दिस कि यहाँ कुछ नहीं है, कुछ नहीं मिले, सब फालतू कामे बंद कर दे करके। एकर बाद हार खा के हमन ऐसे छोटे मोटे वीडियो डालत हन, जेला हमन ला कुछ भी पता नहीं से कि कैसे थंबनेल लगाना है, कैसे एडिटिंग करना है, का करना है करके। हार खा के ना ये भाई किशन भाई के वीडियो देखे हैं, जब से डालत रहिस तब से मन रहिस आए के, लेकिन बहुत दूर एकर वजह से नहीं आ पावत रहे हम। लास्ट में मन होइस कि आज जाहूँ चे करके, बेचारा सुबह कर मैसेज करे तो बेचारा रिप्लाई करिस हे, वो हमेशा बतात भी रहिस हे, बहुत चीज़ की हेल्प करत रहिस हे। तो आज आए हमर भाई घर, बहुत अच्छा लगिस हे। और तुमन हमर वीडियो ला लाइक करो, सब्सक्राइब करो, कमेंट करो, बस, धन्यवाद। तो संगवारी हो, जैसे कि दीदी बताइस हे, बहुत दिन के हलाकान हो गए रहिस हे, काबर कि संगवारी हो, छत्तीसगढ़ के यूट्यूबर मन ला बहुत झन सपोर्ट भी नहीं करे भाई। और रही बात यूट्यूब के, तो यूट्यूब में ना संगवारी हो, बहुत सारा चैनल के सेटिंग वगैरह रहिथे, काबर कि आप मन तो वीडियो तो जरूर बनात हो संगवारी हो, लेकिन वो वीडियो ला सही ऑडियंस तक पहुंचाए बर वो चैनल ला एक्चुअल में सेटिंग करे लग। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो कि अभी कितना बजत हे, 4 बज गए हवय और दीदी मन के गांव बहुत दूर हवय। अब बस दीदी मन ला बिदा दे के समय आगे, है ना दीदी हो? हाँ। तो बस अभी मन जाही संगवारी हो, और आप मन ला फिर से बता देत हों कि इखर मन मेहनत तो बहुत करत रहिस हे, लेकिन इखर चैनले सेटिंग नहीं रहिस हवय, यही बात हवय। बहुत मेहनत कर रहिस, मैं वाकई वीडियो देखे हों कि बहुत सारा, लगभग 600 इतना वीडियो डलाए के बावजूद इखर सब्सक्राइबर इतना कम रहिस हे। और आप मन भी बहुत झन डालत हो, आप मन के भी चैनल होही, त संगवारी हो, आप मन कमेंट करहू, एक आध ठन मैं वीडियो लाहूँ। अगर आप मन भी अगर कोई कमेंट करहू, त अगर बाय चांस 10 यूट्यूब चैनल वाला अगर भी कमेंट करत हे, त मैं हा कोशिश करहूँ कि आप मन के लिए एक पर्सनल वीडियो बनाहूँ, जेमे शुरू से स्टेप से बताहूँ। जैसे दीदी मन के चैनल ला बहुत सारा सेटिंग भी करे हों, एकर इंस्टाग्राम आईडी और फेसबुक आईडी भी बना के दे दे हों, ठीक है दीदी? तो बस संगवारी हो, अब दीदी मन ला विदा करबो और बने रहो व्लॉग के साथ। तो संगवारी हो, भाई मन देवत हे विदा दीदी मन ला। दीदी मन ला। जाए के मन तो नहीं लगे संगवारी हो, फिर का करबे, धान निंदे फंसे। त खेती किसानी भी जरूरी है दोस्तों का। हाँ। खेती खाई रेट बढ़ गई धान के। हाँ, धान के रेट बढ़ गए, कमाना जरूरी है का। कहाँ मोर चप्पल ह? ये हरे संगवारी हमर घर के बाहरी, और एमन हा एक भाई बहिनी और ये भी आए हवय। बाय बाय तो ये रही है। का हो गए? चप्पल डाल दी। मैं बताऊँ ना, किशन बताही तो चप्पल के बारे में। का चीज? आत आत गिर गए। अच्छा, हाँ, आत आत गिर गए। बाइक में बैठा ते साइड है ना, मोर पूरा सुन्न हो जाते पैर ह। हाँ। तो झुनझुनी कितना टाइम गिरी तेरे पता नहीं चली। पता नहीं चलिस, एकदम गंवा गए। अब जे पैस होही ते पैस होही। चल, तो ठीक है। हाँ, टाटा। बाय। आओ, आओ, ठीक है। हाँ भाई, हाँ। तू मना हुआ? हाँ, आए। चल। जरूर। बैठ ना रे। वीडियो चालू है। कैसे? वीडियो चालू है ना, मन नहीं जाना। वीडियो अपलोड होही। संगवारी, एकर चैनल ला जरूर विजिट करहू, सीजी कुमारी संध्या। हाँ, देखो, देख कैसे चिल्लावत अभी। अब ना का हे, धीरे धीरे जब मिलन जुलन होथे ना, तब निकलथे, नहीं ते शुरू शुरू में सब चुप रहिथे। तो ठीक है संगवारी हो, बाय बाय। अउ आते रहू। अब वो अभी चिल्लावत हे, अभी एक्टिव अभी होत हे। ले ठीक है, अउ आते रहू, ठीक है, रद्दा ल जाहू त आहू। ठीक है, बाय बाय। तो संगवारी हो, भाभी कर दी बाय। न वो? हाँ। ओ दे बाय हो गे। अब हमन जाबो अंदर की ओर। बहुत अच्छा लगिस, दीदी मन आए रहिस हे। अच्छा लगिस। आपो मन आहू। ठीक है संगवारी हो, और देख सकते हो हमारा टॉमी क्या कर रहा है, क्या कर रहा है बे गुड्डू। और अभी हा माँ हा देखावत हे हमर घर छीता, और हमन देखाबो कि हमर घर का का हवय हमर बाड़ी में। ये देखो संगवारी, छीता छोटे से फल हे, दिखात हों आप मन ला। ये देख, छोटे छोटे। बहुत छोटे हे, जो कि गणेश पक्ष के, मतलब कि बहुत बड़े बड़ जी, मतलब जैसे गणेश भगवान हमन मड़ाबो त ना अतका जरदर हो जाइसे, मतलब कोनो कोनो तो बहुत बड़े हो गए होही। ऊपर डहाने संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ, वहाँ दे, वहाँ दे दिवाली बर पकथे। दिखा, शकल दिखा। त गणेश भगवान में चढ़ाथे ना? नहीं चढ़ाना था गणेश भगवान। हम तो चढ़ाए हन दादा। नहीं फरे, दुर्गा नवरात्रि में पकथे भलकुन दुर्गा। हम तो गणेश भगवान में चढ़ाथन। हम भलकुन। हम तो चढ़ान। ते एती आ गोठियाव में ले आवाज नहीं आथे। दुर्गा भगवान में चढ़ाथन। हाँ, मैं निंदा थी। अब एती में खीरा लगाए रहे ते कहाँ है वो? एती में, हैं? अउ कहाँ बड़े जन है? देख ले, ए दे। कतेला? कतेला कहाँ थे? ए रहा हो? ए मन तो सब नान नान हो। एमे खीरा पेड़ लगाए रहे ते कहाँ है? ए मन तो नान नान है वो। संगवारी हो, ये हरे नींबू पेड़। अउ हमर घर हे संगवारी, हमर घर का का हे तेन मैं बतात हूँ। हमर घर ना संगवारी हो, जाम पेड़ हे, जाम पेड़ में आप मन ला दिखात हूँ, फरे भी हवय, लेकिन ना संगवारी हो, आदमी ले ज्यादा साले बेंदरा मन खाथे, समस्या हे। देखो संगवारी हो, ये हरे जाम पेड़, जो कि फरथे हमर घर। अगर आप मन जाम के दरी आहू, त पक्का जाम खाहू, अउ नहीं है, करौंदा भी है संगवारी हो, मैं आप मन ला करौंदा दिखात हूँ। ये केला पेड़ हरे जो कि नानचुन हे, केला तो ओती हवय बड़े जन, ये जगह हे नानचुन जो कि फरे नहीं है। अउ संगवारी हो, साथ ही साथ आप मन देख सकते हो ये नारियल पेड़ भी हवय इतना जड़, लेकिन ये भी नहीं फरे हे। तो समस्या यही है कि नारियल भी नहीं खा सको। अब बात करे जाए करौंदा की, तो करौंदा संगवारी फरथे जरूर, लेकिन अड़ोसी पड़ोसी वाले लइका मन इतना चतुर हे, इतना चतुर हे कि साफ ही कर देथे भाई। अउ संगवारी, ये हरे जामुन पेड़ जो कि अभी बच्चा है, हमारे जैसा, तो ये भी नहीं फरता है अभी। अउ संगवारी हो, हमर घर रिहिस गंगा इमली, जेला हमर बाबूजी कटवा दिस। काबर कटवा हस गा? कांटा होथे कि कटवा दे। देखा, कांटा नहीं, अउ बोइर पेड़ रिहिस, सेब बोइर घलो रिहिस हे, ओला कोन कटवाइस? ओला भी कटवा दिस संगवारी हो, काबर कि बेंदरा मन बिकट लाहो ले, ओकर कारण। अउ जो आमा पेड़ है ना संगवारी हो, हमर कलमी आमा भी है, अउ खट्टा आमा भी है, जो कि छइहा में, मतलब कि पर्दा के ओ पार हे, मैं आप मन ला जूम करके दिखा सकथों। अउ शायद देरानी जेठानी मन ह ना संगवारी हो, आमा टोरे बर गे रिहिस ना संगवारी हो, त आप मन ला दिखा रहे हैं नहीं कि देरानी जेठानी आमा टोरे, एक ठन व्लॉग डाले हों, ओमे हवय पूरा आमा टोरिस, मतलब बहुत सारा टोरे रिहिस भाई। अउ मैं आप मन ला वो पेड़ भी दिखात हूँ। ये जो है ना संगवारी हो, ये हरे लाल जाम के पेड़ हरे, जो कि माँ चिखला हो गया वो। ये हरे संगवारी हो लाल जाम के पेड़, अउ ये हरे संगवारी सादा जाम के पेड़। आप मन ला कौन से जाम अच्छा लगथे, तेला कमेंट में बताहू। लेकिन ना मोला तो सादा जाम अच्छा लगथे, काबर कि वो थोड़ा ठोस रथे अउ ना मतलब मीठा भी रहिथे अउ मज़ेदार भी रहिथे। अब ये थोड़ा ना संगवारी हो गुलगुलहा टाइप हो जाथे, जो लाल जाम रहिथे तेहा, तेकर कारण मोला उतना अच्छा नहीं लगे। लेकिन हाँ, एकर जो कच्चा वाला रहिथे थोड़ा ना, वो ठीक लगथे। लेकिन ये वाइट जाम है ना संगवारी, वो एकदम मतलब जहर ही लगथे भाई, ओकर बाते निराला है। अउ संगवारी हो आप, साले बहुत कुत्ता है तू भाई, बहुत कुत्ता है तू। तो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही, मिलता नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए bye bye, tata, love you, see you again, bye bye बोल कोई, bye bye, bye bye.